आरंग जाना है? हाँ, हाँ, कौन सा गाड़ी है? Auto, auto. लेकिन नो सवारी। हाँ, हाँ, नो सवारी, नो सवारी। तो चलो। चलो तो फिर, चलो। हाँ, ये का है? ये तो पूरा हाउसफुल है। मैं तो नो सवारी कह रही हूँ। नो, नो एंड ओ नो। नवे सवारी है मैडम, गिन लेना। एक, दो, तीन, छह, सात, आठ और तोर मिला के नौ। होगे नहीं नौ? चल बैठ। ए, ये का है? कुछु नो है मैडम, पुरोनी है। चल, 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 डबल भाड़ा निकालो। डबल भाड़ा काबर? हड़ताल म ते रिस्क लेके लेगथों का फोकट है? चल बे, ए बठवा, पैसा निकाल बे। ये ले। अबे बठवा, एमे 1 रुपया कम है बे। 1 रुपया ला तो दे। चल हट। 1 रुपया ला तो दे। चल हट, हट, हट। अरे कहाँ चल दिस मोर 1 रुपया ला लेके? मोर 1 रुपया ला तो तो ले, 1 रुपया चाहिए? ले। अरे बाप रे, एकदम आंधी तूफान है यार। आंधी तूफान नो है बेटा, पूरा पावर हाउस आय। मोला एके झटका मा ऑटो कंडक्टर ले हवाई जहाज के कंडक्टर बना दिस। ए जकाड़ो, कैसे, कोनो जोड़ीदार नहीं मिलिस का? मोला घर जाना है, जाबे? अब ये तो मोर कामेच हे। बता, कहाँ जाए बर है? आरंग जाना है। का कहे? आरंग जाना है। आरंग? ए रिक्शा में? हाँ। ओतेक दुरिहा रिक्शा नहीं जा सके। जा, जाके जीप में बैठ जा। जीप में जगह नहीं है। त जतका पैसा बोलबे, दुहूँ। ए मैडम, ए पैसा के गर्मी मत देखा। ए रिक्शा ह पैसा के गर्मी से नहीं चले, मेहनत से चलथे। अउ वैसे भी ओतका दुरिहा जाहूं त मोर देह खिया जाही। जा कोई दूसरा जुगाड़ देख के निकल ले, मैं नहीं जा सकंव। सुने हो, रिक्शा वाला मन के जांगर बहुत मजबूत रहिथे। अब आरंग नहीं जा सकबे त मर्दानगी का काम के? अब रिक्शा चलाए म का मर्दानगी देखांव? मोर संग भांवर पारते, देखातेंव मर्दानगी काला कहिथे। ए, उड़ा दूहूँ। अब का उड़ा दूहूँ, उड़ा दूहूँ। चल बैठ रिक्शा में जकाड़ा। वैसे ते मोला चैलेंज करेस ना, तो तोला बता देथंव, ये पूरा छत्तीसगढ़ में मोर जैसा रिक्शा चलाने वाला नहीं है। रियली? ये तीन पहिया के आगू म ना, चार चक्का घलो फेल है। वैसे ते का समझबे रे जकाड़ो, तोर करा दिमागेच नहीं है। आए हाय, अगर ये हरी भरी ह मोर रिक्शा में बैठतिस ना भाई, माँ कसम बिना पैसा के पहुंचा देतेंव यार। हाँ? अरे हरी हरी, पनियाए जमीन में उगथे, सुक्खा सुक्खा भांठा म नी उगे रे डोकरा। वाह, ए, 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 रुक, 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 रुक। काय बे? का रोकत हस रिक्शा ला? ओए, ये जीप के सवारी है, रिक्शा में नहीं जाए, हैं? कैसे? बपौती लिखवा डरे हस का रे? अउ ते रे लिट्टी, का मजाक हे बे? तोला साले घर में बताहूं। ए भैया, एक बात बता देथंव, तैं मोर दोस्त होबे घर में, ये बिजनेस हे। मोर ड्राइवर साहब ठीक कहाथे, मैं ये मामला में ड्राइवर साहब के साथ हूँ। मैडम, आप बर दूसर गाड़ी के इंतजाम हो गए, आराम से घर जाहू आप। कौन सी गाड़ी है? ये हमर स्पेशल गाड़ी नंबर 1। ये म लेगबे? अरे, एखर से पहिली त मैं पहुंचा दूं रे। अउ नहीं पहुंचा पाबे त? रिक्शा चलाना छोड़ दूं। अउ पहुंचा दूं त? महूं जीप चलाना छोड़ दूं। पक्का? पक्का। त हो जाए रेस। हो जाए। त रेडी? हाँ, रेडी। रेडी? हाँ। 1, 2, 3। अरे दादा रे, गाड़ी स्टार्ट कर ना। अरे दादा रे, भाग गे। अरे चालू कर ना। अरे जल्दी चालू कर ना। कहाँ ले खटारा लेके आयस हरामखोर? लड़की के चक्कर में मोर बेइज्जती करा देस हरामखोर। तैं मोला मारेस? हाँ, मारेंव तो। मार देस? मारेंव तो। तोला मालूम मैं का कर सकत हूँ? का कर सकत हस बे? तोला मालूम है मैं का कर सकत हूँ? अबे का कर सकत हस? तोर नौकरी ला इस्तीफा देवत हूँ। हाँ? समझे रे साले झोलटू? अउ मैं जात हूँ अपन गाँव। समझे? हाँ? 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 अबे, हट, हट। छोड़ दे ओकर नौकरी, जात हूँ अपन गाँव। ए! पहली बार रिक्शा में बैठ के अपन गाँव जात हूँ। This is completely a different experience for me. पहली बार महूं कोनो लड़की ल रिक्शा में बैठार के अतेक दुरिहा लेगत हूँ। This is also different experience for me. Hey, hello, hello. का हेलो हेलो करत हस मैडम? हाँ। अंग्रेजी में बोल देंव त बकबका गेस का? कैसे? रिक्शा वाले मन अंग्रेजी नहीं बोल सके? एमए पास हूँ, एमए। एमए पास होके रिक्शा चलावत हस? त कैसे करतेंव? अरे कोनो बढ़िया नौकरी करते। नौकरी करके का करतेंव? नौकरी करके पैसा कमाते। पैसा? पैसा कमा के का करतेंव? पैसा कमा के बिहाव करते, कोनो सुंदर लड़की संग घूमते फिरते, ऐश करते। अरे त अभी का करत हव? ऐसे त करत हव मैडम तोर संग। तोर संग तो बात करना मुश्किल है। मोर संग हर काम करना मुश्किल है मैडम। कैसे करत हस बे? का करत हस बे? आय? अरे बाप रे, राजू भैया लड़की संग सेटिंग फेटिंग घलो कर डरिस। लगथे बिहाव के पूरा तैयारी कर डरे। अबे गोलवा, काय? ओती देख। कोन हे? तोर काकी, अउ कोन बे? काकी? काकी तो रानी मुखर्जी असन लागथे जी। गाल गुलगुला अउ काकी रसगुल्ला। अच्छा, तो चल, दाई ला बताबो, तोर बहू आवत हे कहिके, डोला परछन के तैयारी कर ले। चल बेटा, चल। काकी, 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 अब ते छोड़ एला, अब तोला काम करे के कोनो जरूरत नहीं है। काबर रे? तोर बेटा राजू तोर बर बहू धर के लानत हे। ते सच्ची कहत हस रे? तोला मोर पर विश्वास नहीं है? बता रे गोलू। लिट्टी काका सही कहत हे दाई, काका हा रिक्शा में काकी ला बैठार के लात हे। हाँ। ए दाई, ए बहू, ए बहू। काय दाई? आ तो, आ तो, आ तो, आ तो। न बैंड, न बाजा, न नेवता, न रिश्तेदार, सीधा बहू ला घर में लानत हे राजू हा। सब्बो बाप दादा के इज्जत ला त माटी में मिला दिस। हे भगवान, ए गांव वाला मन ला का मुंह दिखाहूं मैं हा? जमाना बदल गे हे दाई, अब तो चट मंगनी अउ पट बिहाव होथे। कइसे लिट्टी काका? चुप रे। लेन दाई, बने होइस। अरे, नवा बहू आही, त हमरो मन के तो आराम हो जाही। रहन दे माँ, वो बेलना वाली नो हे, बोलेरो चलाने वाली लागथे। हे भगवान! का हे भगवान? सबो दहेज के तेकर चिंता नहीं है। ये मामला बर बिहाव के नो हे काकी, ये मामला तो दोनों के चोच लड़ाई के मामला है। हट रे रोगहा। अउ का हाल चाल है कंडक्टर बाबू? मोर हाल तो ठीक है, थोकुन अपन बारे में सोच। अरे फटाका ल धर के लाहस बाबू, अउ फूटही ना तब पता चलही बेटा। कैसे रे? काखर ले पूछ के ते एखर संग बिहाव करे हस रे? बिहाव? माय, सवारी ल आरंग पहुंचाना है। अरे बिहाव बात तोला कोन किहिस? अउ कोन? लिट्टी काका। हाँ? बे, पूछ, पूछ, काबर नी मारे हों तोला? काबर नी मारे? बिना मारे तो साले कुकुर असन रोथस। अउ कहूँ मार देतेंव ना। भौजी, मोला बहुत भूख लगे, जल्दी खाना निकाल तो। माय, जकाड़ो ल ओती बैठार। जकाड़ो? एखर नाव जकाड़ो हे बेटा। जकाड़ो ताय। जकाड़ो? चुप रह रे। सही म तोर नाव जकाड़ो हे बेटी? अरे नहीं माँ जी, मोर नाव तो साधना हे। फेर इही मोला घेरी बेरी जकाड़ो जकाड़ो कहाथे। वैसे जकाड़ो माने का होथे? ते जकाड़ो के मतलब नहीं जानस? नहीं। जकाड़ो के माने होथे जकड़ी, भकली। का? You scoundrel! I'll kill you! रुको, रुको। ए काका, खाली धरेच रहिबे कि छोड़बे घलो? Oh my God! ए दाई, लाग गे का बेटी? नहीं, नहीं, ठीक है। ए बहू, ए दूनों जन बर खाना लगा दे। नहीं, नहीं, मोला भूख नहीं है।